केरा अउ आलू। हाँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज हमन जाबो सारंगढ़। अरे तुहर भाभी नहाए जात हे अभी, तेकर बाद नहा के आ पाही त खाना उना खा के निकलबो संगवारी हो। त वीडियो में आप मन ला बताबो ओती का का होही तेला, वीडियो में बने रहा। हाँ। ई पापा सिखाइस हे? दादा, कोन सिखाइस तोला? पापा, फोन। फोन सिखाइस हे तोला? कैसे सिखाइस हे? कैसे? कैसे? बंदर। कोन सिखाइस हे? ए मम्मी। ए मम्मी, कोन सिखाइस हे? दीदी। कोन दीदी? क्या अजीब भी लागत, मोला डर लागत हे। देखा संगवारी, हमन आए हन मोर दांत बंधवाए। ये देखा, डॉक्टर के सामान मन नइ दे हवय। मैं घूमे वाला कुर्सी पा गया, देखा एकदम घूम। देखा दांत वाला ही ना, ये तो एकदम दांते जैसे लागत हे सही में, सही में। त संगवारी हो, तुहर भौजी दांत ल हेरवाए के बाद में दे अब आगे घर। त संगवारी हो, हाँ, धोआ गे। उहाँ के दांत ला देखे, दांत ला देखे, मोला डर लागे, डर लागे ना। सूजी लगाइस हे मदी में। त मैं डर मारे मोर दांत में धोआ काथे, पूछिया काथे, तेला नहीं पूछा कहीं मैं। देखा जाए कहीं। तेरा मरी दांत ही अच्छा दिखता है। त संगवारी हो, तुहर भौजी भारी डरपोकनी हे, एक ठो दांत ल हेरवाए नहीं सकिस हे। त चला संगवारी हो, एमा मछली धर के आथन, फिर बना के खाथन। का सब्जी बना रहे हो? केला। मेला? केला। अउ? केला। केला च केला हे, अउ कछु नहीं डाले हो? केला अउ आलू। हाँ, आप जाने हैं। त संगवारी हो, तुहर भौजी कभू कभू भैरी हो जाथे, कहूँ कस लागथे। त संगवारी हो, हमन आ गे हन शोरूम में, मोर बड़े साढ़ू के साथ में। त चला संगवारी हो, एक आध ठन गाड़ी ल पसंद करथन। मोला तो ये गाड़ी बहुत पसंद आए संगवारी हो, लेकिन साढ़ू ला पसंद आथे कि नहीं, पहले पूछ लेथन, तेकर बाद आगे आप मन ला बताथन। तब फाइनली हमन ला पल्सर के 125 गाड़ी पसंद आ गे हे संगवारी हो। अब देख सकत हो संगवारी हो, साइन कम से कम 50 ठे या 100 ठे लागत हे। ओतका साइन के करत ल तो ऐसे लागत घर के कागजात तो गलत साइन कर दे तो गम नहीं पहा, जमीन जायदाद सभी मन के हो जाही। त चला संगवारी हो, मजाक वजाक ल छोड़ी, मोर घर के कागजात ल एमन के नाम में करत हं, ओकर बाद गाड़ी ल उठा के लेगबो हमन घर। त संगवारी हो, गाड़ी ले हन तेमा तो जम्मो चीज ल एक्स्ट्रा लगवाए बर लागत हे। इंजन बस ल देथे, बाकी चक्का ल हमन ल लगवाए बर लागत हे, उसने लागत हे। काबर कि ये जो कवर रथे तेला अलग से लगवाए बर लागत हे, अउ सीट कवर ला, बजर ला, 1-1 लाख के गाड़ी ला हो, ओमा जम्मो ला अपन पैसा के अलग से लगवाए बर लागत संगवारी। कोई बात नहीं संगवारी हो, हमन ओकर रिस ले टेंगना ऊपर उतार देबो, मस्त घर ले जाके खाबो। त चला संगवारी हो, लागत हे हमन के गाड़ी ल नहा खोरवा के ले आनिस हे, बढ़िया धो मांज के। ए दे, अब ओदे बड़े वाला चाबी लगही गाड़ी के अंदर में, अउ ओकर साथ में फोटो भी खिंचही। त साढ़ू फोटो खिंचाए बर तैयार हो गए संगवारी हो। कैमरामैन फोकस करो। हाँ, हाँ, करत हाँ। आ दे खिंचिक। संगवारी हो, मैं सीधा घर पहुँच गए। ए दो संगवारी हो, अब हमन हमर गाड़ी के पूजा करबो, एकर बर अंदर लात हे घर के। ला जी, ला जी, चल बेटी, भाग बेटी, भाग, भाग। बैठूंगी। कैसे लागत बेटी? आई, कैसे लागत हे? अच्छा लागत हे? मजा आ गई? कम काम में जाए ना। ना, हाँ, पीछे कर थोड़ा सा। थोड़ा सा पीछे कर। ए माता, हवन बोल। विधि, कैसे लगा विधि? अच्छा, मजा आ गई। त नूतन संग में लइका ह ओदे स्वास्तिक के चिन्हा बनाथे संगवारी हो, पूजा उजा ल कर लिही। तेकर बाद तहले मोर तो ध्यान मिठाई में हावय, अउ जल्दी से पूजा हो जातिस, तेकर बाद मिठाई खाए बर मिलही कहिके मैं देखत हँव संगवारी हो। त ऊपर में स्वास्तिक के चिन्हा बन जही, तेकर बाद नीचे में बनही ओम के चिन्हा, तेकर बाद तहले शायद मिठाई दे सकत हे संगवारी हो। स्वास्तिक के चिन्ह। ओम लिख देना हो जगह, ओम लिख दे, ओम, ओम। वैसे लिखेंगे। कोशिश कर लीजिए मुझसे। ओम डाल दे एक जगह, तो नहीं। हाय, भारी धीरे धीरे पूजा करत हे संगवारी हो, जल्दी जल्दी करतिस, मिठाई ला खातेन कहत हँव त। हे? ये थोड़ा ज्यादा बाहर है, कुछ लगत हे, ये थोड़ा अंदर, ये मोर ख्याल से अंदर जाना चाहिए। त संगवारी हो, हमन आए हन तुहर भौजी के चुंदी ले टकली करवाए बर। ओदे पहली कोरत हे, तेकर बाद तहले ओकर चुंदी ल करही टकली संगवारी हो। संगवारी हो, सरसीवा घूमे आए हन हमन, बड़े साढ़ू इहाँ। ये दे थोकन के गए ले तरिया में नहाए जाबो। मस्त दिखत हे नजारा, घर के बगले में हवय तरिया। त देख सकत हव संगवारी हो, तुहर भौजी मार चुंदी में हवा चलवात हे गरम गरम। तब फाइनली तुहर भौजी के चुंदी झर के कट गे संगवारी हो। त अब ओहर झोंपही, ओदे बाल ल बिखरा के ओकर संगी ओदे संग देत हे झोंपे बर। बढ़िया काटे हे संगवारी हो, देख सकत हे। त चला संगवारी हो, फाइनली अब सब चीज तो हो गे। अब हमन चलबो घर, लइका मन खेलत हे ओदे गाड़ी में। अब हमन निकलबो घर। त नेक्स्ट वीडियो में फिर आप मन से मुलाकात होही संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।